भोजपुरी के सुपरस्टार पावर स्टार पवन सिंह जी के नंबर हो चुकल बाटे लीक। वहीं आप सबके बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी के अपमान कइले बाने जोन की दुगोला ब्यास हमें कमलबास कुंवर। नमस्कार, हमार नाम प्रियांशु सिंह है और आप सब देख रहल बानी फिर से टॉप 10 भोजपुरी। आप सबके बता दी कि अभी दूगो विवाद अभी उनके भोजपुरी इंडस्ट्री में लगातार चल रहा बाटे। पहिलका विवाद बाटे पवन सिंह और अक्षरा सिंह और दूसरा विवाद बाटे बबुआन वर्सेस अहिरान। वहीं पे तीसरा भी विवाद के आगाज हो चुकल बाटे और ई विवाद हो रहल बाटे पावर स्टार पवन सिंह जी वहीं पे दुगोला ब्यास कमलबास कुंवर जी में। आप सबके बता दी कि आज से 2 दिन पहले जो कि दुगोला ब्यास में कमलबास कुंवर उनकर एक शो रहे और शो में वो खेसारी लाल यादव जी के काफ़ी ज़्यादा बड़ाई कैले। वहीं आप सबके बता दें कि खेसारी लाल यादव जी के बतैले कि वो करीब लॉकडाउन में 34 से 35 लाख रुपया कलाकारन के मदद कैले बाने। अभी ई तब बात प्रूफ नहीं किया कि आखिरकार खेसारी लाल यादव जी मदद कैले बाने कि ना, अभी तक मीडिया के सामने ये बात ना आई रहे। लेकिन ओजे एक अपमान कर देने पवन सिंह जी के और पवन सिंह जी के बहुत कुछ बोल दिले बाने। जी आप सबके बता दें कि इतना कुछ बोल दिले बाने कि हम आप सबके बीच में कैमरा में नहीं बोल सकत और अपन वीडियो में हम नहीं बोल सकत। अगर वो आप सब वीडियो देखल चाहतानी तो डिस्क्रिप्शन में लिंक दिले बानी, आप सब जाके वजह से ये वीडियो देख सकत तानी जा। वहीं पे जो कमलबास कुंवर जी बाने जो कि दुगोला ब्यास हमें उनको रेलाई चालू हो चुकल बाटे। जी आप सबके पता हुई कि हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के दूगो सुपरस्टार के बारे में अगर उल्टा सीधा केहू बोलता तो उनकर गाली से, जिसे कि आप सबके बता देंगे वो सोशल मीडिया पे गाली से बरसात चालू हुई कि अगर पवन सिंह जी के बारे में केहू उल्टा बोलेला तो पवन सिंह जी के फैन टूट पड़ेला लोग उनकरा ऊपर। और वैसे ही भइल बा कमलबास कुंवर के ऊपर पूरा पवन सिंह जी के फैन पूरा टूट पड़ल बाने और गाली गलौज फिर से भोजपुरी इंडस्ट्री में चालू हो चुकल बाटे। वहीं बात कर जाओ पवन सिंह जी के नंबर के। जी हाँ आप सबके बता दी कि पवन सिंह जी के जो पर्सनल नंबर रहे ओकरा के लीक कर देवल गइल बा सोशल मीडिया पे। जी हाँ आप सबके बता दी कि ई जो लीक भइल बाटे नंबर आज से 2-3 दिन पहले ही लीक भइल बाटे। जब आप सबके पता ना आया ओकरा बाद ओकर कल बेरा ही उनकर नंबर के लीक कर देवल गइल सोशल मीडिया पे। वहीं आप सबके बता दी कि उनकर नंबर सबसे ज़्यादा जहाँ लीक भइल बाटे उ बाटे अक्षरा सिंह जी के चैट में। अक्षरा सिंह जी के जो फेसबुक अकाउंट बाटे ओकर चैट में पवन सिंह जी के नंबर लीक कर देवल गए। आप सब का कहल चाहता नहीं और अपन राय जरूर देम कमेंट बॉक्स में कि का हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में जोन भी चल रहा बा वो सही चल रहा बा। आप सब एक बार अपन राय कमेंट बॉक्स में जरूर देम। फिर से मिलम एक बढ़िया खबर के साथ, तब तक देखते रही टॉप 10 भोजपुरी।